तेरवी। काही करणी केली का त्याने? कारण अतिशय शेतकरी संघटनामय काम करता करता ज्यानं आयुष्यभर शेतकऱ्याचं दुःख जाणलं, वो पद्धतीती बाबू एक समाजसेवक ए परिसरेमय कैलासवासी प्रल्हादरावजी राठोड बापू आपणे माईती निकळन चले गे। दी छोरा, एक छोरी, जमाई बी डॉक्टर छ बाबू, पण दुःख छ ए वातेर। कारण आबे तोणी भारतेमा इतिहास देखे आपण, जे जे लोक आचे काम करन चले गे, वो कमी वर्ष बचे। अन जे हबालके, ये कोरी कोर हानूच करच, ये 300 वर्ष तोणी सडन मरच, पण ये मरेनी। ये बाने पण बेसच। हर देश में तू, हर देश में तू, हर देश में तू, हर देश में तू, तेरा नाम एक है। या विश्वभरा पटेल तू ही तो है। हर देश में तू, हर देश में तू, तेरा नाम एक है। रंगभूमि या विश्वभरा पटेल में तू ही तो है। सागर से उठा बादल बन के, बादल से फटा जल हो करके। सागर से उठा। वो आज ये परिसरेमय एक रिटायर सीओ साहेब, अनेक अनेक श्रीराम महाराज, माटी जेर मा आदर्श जेर मानू छू। ए बाबू, आबा तुमचं जेवण, बाबा ऊपर आव नी तर। आव नी 1 मिनिट। कारण असे अनेक मंडळी आते समधी छो। आबा छोरी तर जाणताणी हम चाय पेन आव। कारण ताणी बाबू जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवा। आपण भाग्यवान समजा की आपण कोरोना लाटेमाई बचगे। अरे धनवान लोक मरगे बाबो कोरोना लाटेमाई। वंदूर समधी जे रिटायर फॉरेस्टेमाई वंदुरी वंदन करू। सागर से उठा बादल बन के, बादल से फटा जल हो करके, फिर लहर बना नदी या गहरी, फिर लहर बना नदी या गहरी, तेरे भिन्न प्रकार तू एक ही है। हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है। तेरी रंगभूमि यह विश्व भरा, सब खेल में में तू ही तो है। यह दिव्य दिखाया है जिसने, वह है ईश्वर सिंह बापू की कृपा। यह दिव्य दिखाया है जिसने, वह है गुरुदेव की पूर्ण दया। तुकड्या कहे कोई। आज बाबू धनवान लोक मरण चले गे। ये हनूच काका, हनूच टाइमपास करू नी मग। एके तांडेमा 1 वर्ष गो तो 5 वर्ष जाऊनी बाबू। सवार मार कार्यक्रम बाबू 12-1 वाजता दरम्यान मुंबईमा छ कल्याण। अन आज बाबू आपणे ये छोटेसे तांडेमाई, कारण आज आपण देखरेचा धनवान लोक कमान चले गे, पण काही मंडळी आपण देखरेचा तुकडोजी बाबा, गाडगे बाबा, संत सेवालाल बाबा, बाबासाहेब आंबेडकर, संत तुकाराम महाराजेर विचारेती बाबो ई पूरो राठोड परिवार। प्रल्हाद बाबा को विचार व्यक्त की समाज अंधश्रद्धा माई न रेन चावच, समाज परिवर्तनवादी वेन चावच, समाजे माईरी वाईट दशा निकळेन चावच बाबू। आणि ईश्वर सिंग बापूर कृपा, आपण ही संपूर्ण मंडळी आपला पूर्ण आदर्श लेतानी हे तांडेमाई लोक, परिसरेमाई लोक, डाये साळे, सगासेण, मार्गदर्शक मंडळी बाबो हेट बेठी छ। मार 1-1.5 घंटार सेवा कुजू करतानी काही महाराजेन वेळ मळो, काही महाराजेन वेळ मळो कोनी, माफी मागू छू। कारण काही लोकच महाराज हमी कीर्तन करते ते, पण हमार कार्यक्रम लोक जायनी, डंगऱ्या तारमाई करंटच छे। अरे बनना है तो सच्चा दुश्मन बनो, बनना है तो सच्चा मित्र बनो, बनना है तो सच्चा इंसान बनो, लेकिन किसी की भड़वेगिरी, चमचेगिरी मत करो बाबा। बाबू समाजेन। आज गरज कोणचं? भजन कीर्तन केन सामळू लागे सुखदेव बाबा? जे तरुण छिच्या परच ओन भजन कीर्तन सामळू लागे। पण भजन बेसच कोण? जेर आपरडी पर जाय, जेर बॉल बेरिंग इचक पिचक होईल, जेर बोडी होसकाळन आवच वो लोकान बेसच। अरे, जुनी बॅटरी चार्जिंग करेपेक्षा यंग जनरेशन। भाया देखो रसिकवाणी, गोर नसियार लांबी दाढी। भाया देखो रसिकवाणी, गोर नसियार लांबी दाढी। रपिया कटोरो पाणी बकदाय, गवा सोनेर सिंग बेजाय। गवा सोनेर सिंग बेजाय। बना बळदेरी गाडी चाल जाय। गोरूरो राज बेजाय। राज बेजाय। बदलो जमानो, बदलगी दुनिया, बदलगी रुडे। गोर दासियार लांबी दाढी। भाया देखो रसिकवाडे, गोर दासियार लांबी दाढी। याडीन बेटा भारी वेजाय, कलीम कलोळ। म बाबू कमी लोकूर तेवरी का जाऊ छु, कारण मन आवडेनी। या साहेब, या, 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 या। आमच्या बोकांडी बसा। अरे या, या, या। आमच्या बोकांडी बसा। विद्ये विना मती गेली, मती विना नीती गेली, विद्ये विना मती गेली, मती विना नीती गेली। शिकच शिकावच, शिकेर राज घडावच, शिकच शिकावच, शिकेर राज घडावच। बोलता बोलता केना को, म कमी लोकूर तेवरी बेर सारू जाऊ छु की काही लोक याडी बापेन गच्ची दाबन मार नाकच। काही काही लोक तीन तीन चार चार तांडरी करन मरच। काही काही लोक गामेन सोय देईनी। ओर तेवरी जान काही बोलो छो। फक्त आनंदा भाऊ तुळशीरामजी राठोड साहेब 100 रुपया दिने, एक पुस्तक ले जाव तम। कारण वाचाल तर वाचाल बाबासाहेब आंबेडकर की कोणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं? कोणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं? ये जे तम पिसा देरो छो बाबू, पुजदे सरकारी दवाखाने माई सवार कैलासवासी प्रल्हादरावजी राठोड साहेबेर तेरवी निमित्त 500 लोक अन्नदान खाय। जे माणुसकीर भिंत, जे पेशंट सोबत रच, 8 वर्ष कंती दररोज परभाती आणि सांजवेळा अन्नदान चालत बाबू। अरे कोणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं? कोणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं? लेका जाऊ नको विसरून। गणपत गणपत पुरबाज चव्हाण, मोहन महाराज जावई। 500 रुपये। गणपत चव्हाण साहेब 500 रुपया दिने, धन्यवाद। फक्त लिस्ट बनावजो। मुंबई। मुंबई। मुंबई, वा काम। वन विभाग। वन विभाग। बरं। पूरा डिपार्टमेंटच वन विभाग आज, ओके। नेमको एखादी लकडी जर हम तोडे तो तारीख। अन तम टरक येस नाके तरी मोकळे। ओके साहेब, एक पुस्तक साहेब, एक पुस्तक सत्यपाल बाबा। केरामबाई। वा। आणि जास्त त्रास झाला तर कार्यक्रम बंद करतो आणि घरी चालला जातो। ओके बाबा, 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 1 मिनिट। ओ बाबा, ओ बाबा। चरित्रवान माणसाची इज्जत आणि डागेल लोकांची इज्जत। आलं लक्षात? कारण कतराई जरी पिसावाळ वियो तम तांडेवाळ, तम कोनी वे ना, मार कार्यक्रम लोकून पूछू नेहमी, कतराई पिसावाळ विय, गोरगरीब बालबच्चान मदत कतरा किदे चोकोण को। ये बहादुर आहे तो बाबो, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है वो दूसरा ही खाएगा। खाली हाथ आया है, खाली हाथ। बाबो, आज आपणे माईती निकळन चले गे, मारवाळो कार्यक्रम 1 घंटा री, आपण कितना बोलू। तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है वो खाली हाथ आया है, खाली काही हाथ। काही लोक कछ, मार कन खूप पिसा छ, विय तार कन, मार एटीएमेम पिसा छ, विय तार कन, अबे खाजेती मररोची। एक गोळी ल मेडिकले परती न हेटेती लगा, सडेन आवगो। कारण संत सेवालाल महाराज ईश्वर सिंह बापूर निरोप छ बाबू, आओ किसमें दर्द भरा है समाज के बीमारी का। देता है सेवालाल दवा उस मरीज को। ये जो बातें भूल गए, फेर फेर दोहराएंगे। ये जो बातें भूल गए, फेर फेर दोहराएंगे। घर घर में आबादी देकर सेवालाल कहलाएंगे। घर घर में आबादी देकर सेवालाल कहलाएंगे। अरे धर्म नहीं कहता है किसके बहू बेटी पे निगाह रखो। अरे धर्म नहीं कहता है किसके घर लूटो बर्बाद करो। ये जो बातें भूल रहे हम फेर फेर दोहराएंगे। ये जो बातें भूल गए हम फेर फेर दोहराएंगे। घर घर में आबादी देकर सेवालाल कहलाएंगे। घर घर में आबादी देकर सेवालाल कहलाएंगे। करन बाबू, आज संत सेवालाल बाबार विचार। ईश्वर सिंग बापूती जे जे लोक जुळगे बाबू, जिंदगी सदरगी। जे खर्या मुंडी माई अडकगे, जे सळोई माई अडकगे, खानदान खाकान महानागन मरगी, सदर्या कना आपण। करन बाबू, पंकज पाल, माझे जाहीर आव्हान छ। तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, अरे उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली। उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली। तू लाख करे रखवाली, तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली। उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली। उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली। करन बाबू, मनक्या कतरा वर्ष बचो ये पर अवलंबून छे। मनक्या कतरा भाईपणा इस्टेट दाबो ये पर अवलंबून छे। उ समाजेर उपयोगी कतरा पडो बाबू। आज बाबू कमीत कमी प्रल्हाद बाबा आपणे माईती चलेगे तो पूरो शेतकरी संघटना वाळ दुःख व्यक्त कीदे की असो कार्यकर्ता जे सत्य नीती हाची मानवाचा धर्म, बाकीचे अधर्म जोती म्हणे। करन ताणी बाबू आज आपणे माईती अचानक निकळन चलेगे, पण वो जरी चलेगे, पण उंदू जे जे लोक उपकार बाबू, वो फिटेवाळो छी। अरे धर्म नहीं कहता है किसके घर लूटो बर्बाद करो, धर्म नहीं कहता है किसके मजहब पे आघात करो। या जो बातें भूल गए। बालाजी शंकर राठोड, ईश्वर नगर, येंदू सामुती बाबू, 51 रुपया, गोर सेना राष्ट्रीय अध्यक्ष जमलका। अग्नी भडकला युद्धाचा, तू आळशी होऊन बसे। अग्नी भडकला युद्धाचा, तू आळशी होऊन बसे। तरुणासोनी रक्त उसळी, नौजवान तुझ म्हणा कसे। तरुणासोनी रक्त उसळी, नौजवान तुझ म्हणा कसे। छातीला हात उभा हो, सैन्यामध्ये भरती व्हाया। अरे धर्मासाठी देशासाठी अर्पण कर आपली काया। देशासाठी धर्मासाठी अर्पण कर आपली काया। अरे मेला तर तू शहीद हो। बाबू संत सेवालाल महाराज, वसंतराव नाईक साहेब, ईश्वरसिंग बापू समाजेन बदलायेन आये ते, जगद्गुरु रामराव बापू बदलायेन आये ते, पण बदलो कोण? जे आदरणीय बाबू श्रीचंद महाराज, महाराज 1 मिनिट उभे रो, तमार समुदी 100 रुपया, एक बंजारा भाषेमेन ग्रामगीता ले जाव तम। कारण बाबू आज येन तेरवी घे जाव बाबू, सॉरी, आज 14वो दिन। महाराज, जे आयुष्यभर पुस्तकेर प्रचार किदे, बाबासाहेब आंबेडकर, तुकाराम महाराज, महात्मा फुलेर प्रचार किदे, उंदू सवारे तेरवी सवारे अन्नदान, आजे ज्ञानदान और विद्यादान। खूब पढ़ो बच्चों को विद्या दान है, कल का भारत आज।